कि तुमका मैं झुमका है रवलू अरे काशी में कनवाली हम पूछली कि के चोरवलस अरे तोहरा उठ के लाली हो उनकर अनुज भैया हो उनकर अरे नथिया बरामद भइल हमरा रंगीला जिला भभुआ से उनकर आदेश आइल बा। हमरा लइकाई के एगो वीडियो अदिति जी बचपन के वीडियो देखो सीनियरिटी पर मत जाइए कि कितना हम सीनियर बनी कितना उम्र बा, लेकिन अभी जे राकेश तिवारी जी अच्छा कलाकार बाड़न देवरिया के वो हमारे संग में गौले हो जौना में ई गीत हम गौले रहनी महुआ टीवी में चाचा जी जौन अभी मनोज तिवारी जी दिल्ली में सांसद बनी भोजपुरी के सुपरस्टार उनकर जौन अभी पत्नी बाड़ी जेकर नाम है सुरभि शाह आ प्यार ऐसा चीज है कि सुरभि शाह से तिवारी हो गए उनका खातिर हम चप्पल शरीफ रोकले बनी वो हमारे दोस्त है आज भी माने ली उनके ही संग में हम महुआ टीवी में जब गावे गई तो सौभाग्य हम प्रभु के कृपा यूट्यूब वाला भाई के देन कि गीत के आज भी सुन के आदेश दिले वालो सुंदर गीत बा कि तुमका मैं झुमका है रवलू अरे काशी में कनवाली हम पूछली कि के चोरवलस अरे तोहरा उठ के लाली हो उनकर अनुज भैया हो उनकर अरे नथिया बरामद भइल हमरा रंगीला जिला भभुआ से उनकर नथिया बरामद भइल हमरा रंगीला जिला भभुआ से तुमका मैं झुमका है रवलू काशी में कनवाली हम पूछली कि के चोरवलस तोहरा उठ के लाली हो उनकर नथिया बरामद भइल हमरा रंगीला जिला भभुआ से उनकर नथिया बरामद भइल हमरा रंगीला जिला भभुआ से। देखो वो में बहुत सारा गीत गौले बनी आज सुनाइए दी भाइयों के धन्यवाद बा। वो में को गीत गौले रहनी जो ना गीत पर पवन सिंह जी नाच दिखले मेहरारू अपना पियवा के इंतजार करो तरी तो कह तरी ततली बेहुड़िया के दूधावा से रहिले ततली बेहुड़िया के दूधावा से रहिले पढ़निहार पियावा ओ वही पढ़ के नायले पढ़निहार पियावा ओ वही पढ़ के नथिया बरामद भइल हमरा नथिया बरामद भइल हमरा मुखौन कर पूर्णिमा के चंदा जैसे मनुष्य के गले परे फंदा पान दबवले गाल में चपले चले जवनिया चाल भागलपुर शहर में रवलू तू 9 लाख हार होन कर बाली बरामद भइल हमरा
रंगीला जिला भभुआ से उनकर नथिया बरामद भइल हमरा। रंगीला जिला भभुआ से उनकर बाली बरामद भइल हमरा हो। रंगीला जिला भभुआ से उनकर नथिया बरामद भइल हमरा हो। रंगीला जिला भभुआ